दोस्तों, हसन दर्स सूंह सबीता फितरत सिंध जो अज़ीम ऐं महबूब शाइर हो, जेको तशबीन जो शाइर हो। उन जे गज़ल जा ॿ बंद तव्हांजे ख़िदमत में पेश कयां थो। उॾाणियूं दूर थिए आड़ियूं समो कंहिं सार वांगे हो। उॾाणियूं दूर थिए आड़ियूं समो कंहिं सार वांगे हो। लड़ियो पे लाड़ तां सूरज मुहाणे ॿार वांगे हो। ॻीचीअ मींहुं हो पातो ऐं सीने साण हो लातो। ॻीचीअ मींहुं हो पातो ऐं सीने साण हो लातो। मुंहिंजो महबूब मूंखे काल हथनि में हार वांगे हो। वणनि ते कांग वेठल हुआ, वणनि ते कांग वेठल हुआ, गलीअ मां गऊं पे आयूं। पराओ ॻोठ हो लेकिन पिरीअ जे पार जहिड़ो हो। उॾाणियूं दूर थिए आणियूं समो कंहिं